शुभेंदु अधिकारी ने संभाली कमान और भ्रष्ट अधिकारियों से लेकर गुंडों तक की नींद हुई हराम। पश्चिम बंगाल के पहले बीजेपी मुख्यमंत्री के रूप में मनोनीत होते ही शुभेंदु अधिकारी एक्शन मोड में आ गए हैं। बुधवार को विधायक दल की बैठक में मुहर लगने के बाद कल होने वाले शपथ ग्रहण से पहले ही उन्होंने राज्य की कानून व्यवस्था को लेकर कड़े संकेत दे दिए हैं। शुभेंदु ने स्पष्ट कर दिया है कि उनकी सरकार की सर्वोच्च प्राथमिकता इंसाफ होगी। शुभेंदु का सबसे बड़ा वादा आरजीकर मेडिकल कॉलेज की नृशंस घटना और संदेश खाली में महिलाओं पर हुए अत्याचारों की जांच के लिए एक विशेष आयोग का गठन करना है। इस आयोग का नेतृत्व हाई कोर्ट के एक सेवानिवृत्त न्यायाधीश करेंगे। शुभेंदु ने कहा, अमित शाह ने 2 वचन दिए थे, महिलाओं को सुरक्षा, भ्रष्टाचारियों को जेल। हम उसी रास्ते पर चलेंगे। इतना ही नहीं, नए मुख्यमंत्री ने उन सभी फाइलों को दोबारा खोलने का निर्देश दिया है जहां महिलाओं ने अत्याचार की शिकायत की थी, लेकिन पिछली सरकार में उन पर कोई कार्रवाई नहीं हुई। उन्होंने उन प्रशासनिक अधिकारियों और नेताओं को भी चेतावनी दी है जिन्होंने राजनीतिक बदले की भावना से निर्दोषों पर फर्जी मुकदमे किए थे। शुभेंदु ने साफ कहा कि अब चाहे वह कोई बड़ा नेता हो या बड़ा आईएएस आईपीएस अधिकारी, अगर वह दोषी पाया गया तो सीधे जेल जाएगा। बता दें कि इस चुनाव में बीजेपी ने 293 में से 207 सीटें जीतकर प्रचंड बहुमत हासिल किया है। ममता बनर्जी को उनके अपने गढ़ भवानीपुर में हराने के बाद शुभेंदु का कद पार्टी में बहुत बड़ा हो गया है। कल ब्रिगेड के मैदान में प्रधानमंत्री मोदी की मौजूदगी में यह नई सरकार शपथ लेगी। राजभवन की जगह ब्रिगेड को चुनना यह दर्शाता है कि यह जनता की सरकार होने का दावा कर रही है। न्याय की उम्मीद में बैठी संदेश खाली की मां बहनों और आरजीकर के पीड़ित परिवार के लिए यह एक नई शुरुआत हो सकती है। क्या शुभेंदु अधिकारी अपने इन कड़े वादों को पूरा कर पाएंगे? बंगाल की जनता की निगाहें अब नए मुख्यमंत्री के कलम पर टिकी हैं। আমাদের নেতা নরেন্দ্র মোদি जी যে গ্যারান্টি দিয়েছেন সব গ্যারান্টি পূরণ করার কাজ ভারতীয় জনতা পার্টির সরকার করবে। আমি নয়, আমরা নীতিতে ভারতীয় জনতা পার্টির সরকার করবে। কথা কম, কাজ বেশি ভারতীয় জনতা পার্টি করবে। চার্জশিট প্রকাশের দিন মাননীয় নেতা অমিত শাহজি 2টো প্রতিশ্রুতি বাংলার লোককে দিয়েছেন। সন্দেশখালী থেকে আরজিকর হয়ে যত মা বোনেদের উপরে, কন্যাদের উপর অত্যাচার হয়েছে তার কমিশন বসবে এবং যারা অভিযুক্ত তাদের বিরুদ্ধে ব্যবস্থা নেওয়া হবে। মাননীয় অমিত শাহজি চার্জশিট প্রকাশের দিন ঘোষণা করেছিলেন যে পশ্চিম বাংলায় ইনস্টিটিউশনাল করাপশন, প্রাতিষ্ঠানিক দুর্নীতি যারা করেছেন তাদের বিরুদ্ধে রিটায়ার্ড জাজকে দিয়ে কমিশন বসানো হবে এবং উপযুক্ত ভাবে আপনাদের সরকারি অর্থ যারা নয়ছয় করেছেন তাদের বিরুদ্ধেও আমরা ব্যবস্থা নেব। মাননীয় অমিত শাহজি যে সংকল্পপত্র প্রকাশ করেছেন যা পরবর্তীকালে আমাদের যশস্বী প্রধানমন্ত্রী এই নির্বাচনের প্রধান প্রচারক, যার মিটিংয়ে লক্ষ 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 মানুষ এসেছেন, যার অক্লান্ত পরিশ্রম এবং যিনি কথা নিয়ে গেছেন, আমি আপনাদের কাছে কথা দিতে পারি আগামী মন্ত্রিমণ্ডল, আগামী বিধায়ক দল, সর্বোপরি ভারতীয় জনতা পার্টির সংগঠন, বিচারধারার সঙ্গে যুক্ত লোকজন এবং অসংখ্য পশ্চিম বাংলার সাংস্কৃতিক চেতনার রাষ্ট্রবাদী নাগরিককে নিয়ে আমরা সংকল্পপত্র প্রত্যেকটা সময়বদ্ধ সময়ের মধ্যে পূরণ করব। আমাদের আসল একটাই মন্ত্র হোক, স্বামীজির মন্ত্র, চোরৈবতী চোরৈবতী চোরৈবতী। আমাদের মন্ত্র একটাই হোক, নরেন্দ্র মোদীজির মন্ত্র, সবকা সাথ, সবকা বিকাশ, সবকা বিশ্বাস, সবকা প্রয়াস। এটাই হোক আগামী দিনে আমাদের মন্ত্র। আসুন পশ্চিম বাংলাকে মোদীজির আদর্শে, তার নেতৃত্বে নবনির্মাণ করি। কেন্দ্র রাজ্য যৌথ ভাবে কাজ করে আমরা মানুষের প্রত্যাশা পূরণ করি। এটাই হোক আজকের দিনে আমাদের সংকল্প। Host your dream wedding, birthday or corporate event at the heart of Kolkata, Sufi Banquet. Call for booking now.